ठुकराटू जे मेहर मार्केट में नामालूम चोर दुकानदार गुलाम रसूल मलिक जे दुकान जा ताला तोड़े वेल्डिंग मशीन चोरी करे फरार थी विया। मुतासिर दुकानदार गुलाम रसूल मलिक मूजिब वेल्डिंग करे घर भातियुनि जो पेट गुज़र कंदो आहियां। हुन मुतालबो कयो त एसएसपी सखर ऐं एसएचओ मुबारकपुर चोरी थियल सामान वापसि कराइनि। टंडो मस्ती भरिसां 3 महीना अॻु क़त्ल थियल मोहम्मद पीरल सूमरो जे क़त्ल केस तां वारसनि खे हथ खणण जूं धमकियूं मिलण ख़िलाफ़ वारसनि पारां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरे में सूमरो बिरादरी जे माण्हुनि मर्द औरतुनि समेत ॿारड़नि वॾे अंग में शिरकत कई। हुन मौक़े ते ज़ुल्फ़कार सूमरो, इमामज़ादी ख़ातून ऐं ॿियनि चयो त असांजे नौजवान पीरल सूमरो खे अरबाब सूमरो, शोबान सूमरो ऐं ॿियनि 3 महीना अॻु बेदर्दी सां क़त्ल कयो। जंहिं जे क़त्ल केस तां हथ खणण लाइ इलाइक़े जे बाअसर सैयद सनाउल्लाह राशिदी, इरशाद गाओ ऐं ॿियनि पारां धमकियूं मिली रहियूं आहिनि। उन्हनि एसएसपी ख़ैरपुर खां मुतालबो कयो त क़त्ल केस तां हथ खणण जूं धमकियूं ॾींदड़नि ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। शहदादपुर में थईम हाउस ते राजोनी फ़ैसिले लाइ आयल कलोई बिरादरी जी 2 धुरियुनि में झेड़ो थी पियो। झेड़े सबबि हिक धुर जा 4 ॼणा ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मियुनि में वली मोहम्मद कलोई, राजा कलोई, अवेस कलोई समेत अशरफ कलोई शामिल आहिनि। ज़ख़्मियुनि मूजिब मंठार कलोई सां फ़ैसिले लाइ थईम हाउस ते आयासीं, पर अली मोहम्मद कलोई, हाकिम कलोई ऐं ॿियनि असां मथां हमलो करे असांखे ज़ख़्मी करे छॾियो आहे। ज़ख़्मियुनि जी फ़रियाद ते जवाबदारनि ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो आहे। मुतालबो आहे त हमलो कंदड़ जवाबदारनि खे फौरी गिरफ़्तार कयो वञे। ठुकराटू भरिसां ॻोठ थुमी में प्लाट जी मालिकी तां मेहर बिरादरी जी 2 धुरियुनि में झेड़ो थी पियो। झेड़े में धक लॻण सबबि मासूम ॿारड़ी समेत 3 ॼणा ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मियुनि में 5 वरियनि जी नींगरी, अजीब मेहर, रफ़ीक मेहर ऐं पंजल मेहर शामिल आहिनि। ज़ख़्मियुनि खे मुबारकपुर थाणे जी पुलिस मेडिकल लेटर जारी कंदे इलाज लाइ मक़ामी अस्पताल मुंतक़िल करे छॾियो। पंजल मेहर मूजिब घर अंदरि वेठा हुयासीं त जवाबदार सादिक मेहर, गुलाम अली मेहर ऐं ॿियनि असां मथां हमलो करे असांखे ज़ख़्मी करे छॾियो। कंबर में सिंध टीचर्स एक्शन कमेटी जे सॾ ते प्राइमरी उस्तादनि पारां मुतालबनि जी मञता लाइ प्रेस क्लब आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते मुज़ाहिरे जे अॻुवान रमज़ान मुग़ेरी, गुलाम मोहम्मद मीराणी ऐं ॿियनि चयो त सर्विस स्ट्रक्चर हर मुलाज़िम जो हक़ हूंदो आहे, पर मौजूदा वक़्त में उस्ताद बग़ैर सर्विस स्ट्रक्चर जे मुलाज़िमत करे रहिया आहिनि। सरकारी मुलाज़िम ज्वाइनिंग आर्डर खां पोइ पहिरें ॾींहं खां मुस्तक़िल हूंदो आहे, पर उस्तादनि जी सर्विस जा पहिरियां 3 साल काउंट नथा कया वञनि। हुननि मुतालबो कयो त जाइज़ मुतालबा पूरा कया वञनि। नवदेरो गढ़ी खुदा बख्श में पाकिस्तान जी पहिरीं औरत वज़ीर आज़म शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी 72वीं सालगिरह मल्हाई वई। गढ़ी खुदा बख्श में सालगिरह जे मौक़े ते पीपी ज़िले लाड़काणे ऐं नवदेरो सिटी जे अॻुवाननि पारां क़ुरान ख़ानी कराई वई। सालगिरह तक़रीब में ज़िले अॻुवान एजाज़ लगारी, मंसूर सूमरो ऐं ॿियनि उहिदेदारनि समेत कारकुननि वॾे अंग में शिरकत कई। कारकुननि पारां शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो खे ख़िराज अक़ीदत पेश करण खां पोइ संदसि 72वीं सालगिरह जो केक काटियो वियो। गंबट में जस्का मारीसर जे अॻुवाननि पारां क़ौमी कारकुननि खे गिरफ़्तार करण ऐं पुलिस जी नाइंसाफ़ियुनि ख़िलाफ़ प्रेस क्लब आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते गुलाब नारे जो इम्तियाज़ माछी, ज़ाकिर आलमाणी समेत ॿियनि चयो त क़ौमी कारकुन उस्ताद फरीद रतड़ खे कूड़े केस में बेगुनाह गिरफ़्तार कयो वियो आहे, जेका सरासर नाइंसाफ़ी आहे। उन्हनि मुतालबो कयो त इख़्तियारी क़ौमी कारकुननि मथां कूड़ा केस ख़तमु कराए खेसि फौरी आज़ादु कराइनि। सखर जे मेरान मर्कज़ में दुकानदार खां बिजली जो बिल घुरण ते लाइन सुपरीडेंट क़त्ल थी वियो। सेप्को लाइन सुपरीडेंट फ़हीम समेजो पारां दुकानदार हसनैन कुरैशी खां बिजली जे बिल जी घुर कई वई, जंहिं ते दुकानदार मच्छर जी कैंची जा वार करे लाइन सुपरीडेंट खे क़त्ल करे फरार थी वियो। सेप्को अमलो ऐं लाॻापियल मुलाज़िम सिविल अस्पताल सखर पहुची विया। जवाबदार जी गिरफ़्तारी लाइ एहतिजाजी मुज़ाहिरो कंदे चयो त जेसीं ताईं जवाबदार गिरफ़्तार न कयो वेंदो, उन वक़्त ताईं शहर जी बिजली मुअत्तल रहंदी। इन हवाले सां एसएसपी सखर अज़हर मुग़ल मूजिब जवाबदार जी गिरफ़्तारी लाइ छापा जारी आहिनि। जल्द जवाबदार गिरफ़्तार कयो वेंदो। शहदादपुर जी शाह लतीफ़ लाइब्रेरी में सहूलियतुनि जी खोट ख़िलाफ़ शागिर्दनि पारां प्रेस क्लब आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते अली रज़ा जखरो, औरंगज़ेब आराई, लोकेश कुमार ऐं ॿियनि चयो त लाइब्रेरी में 50 खां मथे शागिर्द ऐं शागिर्दियाणियूं पढ़णु अचनि था, पर लाइब्रेरी में वेहण जी जॻह न आहे, बिजली जी सहूलियत मौजूदु न आहे, पीअण जे पाणी अंदरि बदबू अचे थी। इंचार्ज लाइब्रेरी खे केतिरनि ई दफ़ा शिकायतूं ॾिनियूं आहिनि, पर को बि फ़ाइदो नाहे थियो। हुननि DC सां गॾु ऐं असिस्टेंट कमिश्नर शहदादपुर खां मुतालबो कयो त लाइब्रेरी में सहूलियतूं न हुजण ख़िलाफ़ नोटिस वरितो वञे। डिग्री में हेस्को अमले, पाक रेंजर्स ऐं FIA पारां बिजली चोरी कंदड़ ऐं रहतूं अदा न कंदड़ शहरनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वई। कार्रवाई दौरान बिजली बिलनि जी अदायगी न कंदड़ 3 ॼणा गिरफ़्तार कया विया आहिनि। सुपरीडेंट इंजीनियर हेस्को सर्किल अमीर अहमद मेमन जी सरबराही में कार्रवाई कई वई। इन हवाले सां SDO उमर तारिक ॿुधायो त बिजली चोरी कंदड़ ऐं रहतूं अदा न कंदड़ शहरनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वई आहे।